यो केर हो से इहो आशिक रसूल केर हो दा हजरत बिलावल अबकी हो आलम संदो गुलाम हजरत बिलावल आलम संदो गुलाम पानी भरी दे पोर दे कब दो कला पानी भरी पोर दे कब दो कला दिल में जाएगा दम पैया कुर्बजा दम पैया कुर्बो बुझई जो कलाम आवाज आयो लायला पछाड़ी हुजूर पाक बांगो हो वर्तल गुलाम हो पांजे मालिक जो पानी भरींदो हो हुजूर पाक जिन जे हवेली मुबारक जे भरसां इन जी वाट हुई उते अची मटींदो रसूल जूं न्याणियूं पढ़ंदियूं हुयूं क़ुरान पाक ॿुधंदो उते बीही रहंदो हो रोई रोई पट पुसाए छॾींदो को ॾिसंदो वरियो रोयो हलियो ईंदो हिन जे मालिक खे ख़बर पई सुबुह सां पुछो त बिलावल मूं ॿुधो आहे तूं रोई थो सॼो ॾींहुं ॾिसी सॼो ॾींहुं न पर राति ॾींहुं रोंदो आहियां छो थो रोई चए थो थी पंहिंजे शौक़ सां थो रो शौक़ में रोइबो कोन्हे चए थो हाथी मूंखे शौक़ु वठी वियो आहे मिठे मोहम्मद जे मजलिस में सची कर छो थो रोई चीज़ हाणे ॿुधायां थो खबर पई ते खारजी जंहिं पुछो बिलावल खां खबर पई उन खारजीअ खे पुछो बिलावल खां राति ॾींहुं रुअंदो वठी कहिड़ी माजरा राति ॾींहुं रुअंदो वठी कहिड़ी माजरा कहीं हो गई इल्तिजाम मनियो मोहम्मद उनखे चिड़ लगी चई सांदारी मश्क छॾ बिलावल मश्क लाथी कुल्हे मां हुन जा हथ पेर ॿधी लोह जी पाराई खणी हिनखे मारण लॻो हद हद भञी कोडियूं करे छॾियूं उबतो करे हिकिड़ी कोठड़ीअ में टंगे वियो वरी ॿिए ॾींहुं सुबुह जो आयो हेॾी बिलावल जी ज़बान निकिती पई वरी लथाई जी कर बिलावल ख़बर हाणे छा थो चई चई चवनि सुईं जे मूं कल्ह ते चयो
बिलावल हिन ॻाल्हि कान करंदो, तोखे जेकी करणो तो करे छॾी। कहिड़ी मार विधई मिसकीन खे, चिड़ लॻी वई तोड़े कंहिं मारे बना कयो, चिड़ लॻी तोड़े खे मारे बना कयो, मारे मारे मिसकीन खे पतो टंगे लियो, मारे मारे कीन खे पतो टंगे लियो, आवाज़ आयो तेरी हो तरीब, आवाज़ आयो तेरी हो सदके थियो तो सुभान अल्लाह, आधी रात आयो ला इलाहा इल्लल्लाह, आधी रात आवाज़ आयो ला इन फकीर दी ज़बीन लाए, आधी आवाज़ आयो ला इलाहा इल्लल्लाह, आधी रात आवाज़ आयो लाए। आवाज़ बंद न, बिलावल कीअं हटे? अरे बिलावल बंद कर आवाज़, वधीक अज़ाब ॾींदो सही। कहिड़ो अज़ाब ॾींदे? सही मोमिन वरी ॿियो अज़ाब ॾियण लॻो। हीअ जेका महफ़िल हली रही आहे, सिंध में महफ़िल जूं केसटियूं हर ॿियो कहिड़ो आवाज़ ईज़ा ॾिनई? ला ला बिलावल जे लाइ पंचूं त पाए बाह में कंहिंखे ॼमण लॻो, पंचूं त पाए कंहिंखे ॼमण लॻो, संग संग सभई साड़े छॾी अखियूं बचूं रुगो, संग संग साड़े छॾी अखियूं बचूं रुगो, आवाज़ आया तेरी हो करीब तेरी हो सब बार शुक्र अल्हम्दुलिल्लाह, आधी रात जो आयो ला इलाहा इल्लल्लाह, आधी करे मदद से की लगी, करे मदद से की लगी, फकीर दी ज़बीन आधी रात आवाज़ आयो ला इलाहा इल्लल्लाह, आधी रात जो आवाज़ आयो ला। चौथों अज़ाब हिनखे छॾे वियो। हाणे हद भगल, तंहिंमें ॾंभ आयल, हू सुॼी वियो, पियो हो मदीने जे घटीअ में सुॼी वियो। वरी बि हिन का पर ख़्यालु कयो माण्हू हिन ते मेड़ था थियनि, सॼो मदीने जा माण्हू फिटाए छॾींदो, क़तल कंदुसि त वरी गुलाम न विकामंदो, उते छॾे चांसि त पघड़ भला हुनखे खाई वञनि। भले घोड़े ते संज रखी, हिन जे टंगुनि में ज़ंजीर ॿधी, हंधे में ॿधी वठी जबल ते दौड़ाई। हिकु हद भगल ॾंभ आयल, जो घोड़ो दौड़े जबल ते, कहिड़ा धक लॻा हूंदा हिन मर्द खे। जीअं ॾुखे धक लॻनि तीअं वठो कलमूं पढ़े, एॾी बरकत पई बिलावल जे कलमे में, हिते कलमूं पढ़े त 12 कोल ते ॿुधण में अचे। इहो हज़रत बिलावल, बिलावल आशिक रसूल जो, असीं आशिक बिलावल जा। कादिर क़बूल करे। ज़ंजीर पाए पैरनि में तियां ॿधी घोड़े, ज़ंजीर तियां ॿधी घोड़े, कस्तमा कलमूं पढ़े, जीअं जीअं घोड़ो डोड़े, कस्तमा कलमा पढ़े, जीअं जीअं घोड़ो डोड़े, कार में खे छोड़े, हिकिड़ी वॾी कार में उछली, कार में खे छोड़े, किथे तुंहिंजो आहे अल्लाह
हाणे ही जेके मुसाफ़िर हा मदीने वञण वारा अची हिन जे गार ते 1000 फुट हेठि पियो हो कहिड़ी मियां ज़िक्र पियो करी चई बंदो या अल्लाह जो आशिक़ या रसूल जो पोइ हिते कीअं पियो चई मूंखे ज़ालिम मारे हॾ भञी छॾे विया कहिड़ो तो ॾोह कजी ॿियो कोई कोन्हे इस्लाम ते आशिक़ आहियां कलमूं पढ़ंदो आहियां इहा सदा मूंखे मिलंदी अमीं केॾां था वञो असीं वञूं था मदीने पहले मुंहिंजा वञी सरकार खे सलाम ॾिजो ही मुंहिंजो हवाल लिखिजो जॾो सजण जे आसरे मूं तां भेरो करे वञो आया मदीने बिना देर जे हुज़ूर में हाज़िर थिया अर्ज़ कयां हुन आशिक़ जो हुज़ूर जिन बिना देर जे सवारी तयार कई तॾहिं घोड़नि ते गार वटाया क्योंकि भला हिन गार जे अंदरि आहे हुज़ूर पाक जिन मुबारक गार में पातो सुहाव थियो त बिलावल चिटो जहिड़ो गोल जी सोचणे में मिलियो अहिड़ो ख़ुशि थियो ऐं कोशिशि कयूं थियण जी ते भेरा अलाह अकबर जी टिप्पणी थो थी बीह रहियो पर हॾ भॻल चुरे फुरे हुज़ूर जिन वधी अची हिनखे भाकुर पातोसीं बांह ते लेटायो भाग अदर सुन अभिशी जा बांह ते लेटियो त हू बेहोश थी वियो हुज़ूर जिन हिनखे चुमियूं ॾिनियूं आहिनि छा था चओ भाग बिलावल जा किताब भाइयो जहिड़ियूं हसन हुसैन खे ॾींदो तहिड़ियूं हुनखे चुमियूं ॾिनियूं चुमियूं ॾेई जहिड़ी फारग जा अॼा खणी ॾिसनि न रहियो बिलावल जो फट न रहियो को कीड़ो न रहियो हॾ भॻल चङो भलो जहिड़ो तहिड़ो तयार थी कहिड़ी हालत में ॾिठूं हॾ हॾ सभई टुटी पई जे मारे छा पहण लॻा हॾ हॾ सभई